सुणै है? हाँ। उरै नै आ तू। हाँ, क्या हो गया? होया तन्नै कोनी दिखता? हैं? तो तू बता दे, के बात होगी? स्यामी बैठा तैयार होण लाग रहा हूँ, उड़ै लाग री बुहारी मारण, के बात है? मेरी पैड़ मिट्टै है? किसी बात करे तू? तन्नै बेरा कोनी, जागा अगला, आँख मिच रही तेरी। थमनै बेरा तो है, आसंग कोनी थी मेरी, लेट उठी थी, तो मन्नै सोचा एक बार झाड़ू आला निपटा दूँ, फेर रोटी बना दूंगी। जिस दिन तै ब्याही आई है, उस दिन तै डॉक्टर नै तन्नै दोनों नै खा राख्या हूँ। तू तो इस ढाल कहण लाग रहा जणू मैं जाणबूझ के बीमार होंदी हूँ। मन्नै के रपिये लगाण का शौक सै? ना, मन्नै ए है, मैं तो कमाऊँ ए थारे खातर हूँ। घर नै तो किमे बरकत होंदी नहीं। एक दिन लेट के होगी काम करण में, उसे दिन सुणाण लग गया। इब बना दूँ, 10 मिनट लगेंगे रोटी, बैठ जाओ एक बार। कोई जरूरत कोन्या, बना के ना अर खुद ए गिट लिए, कदे फेर पड़ ज्या किते। के हो गया रे? होता के ना, बेरा कोनी माँ? बेरा तो सारा है भाई, करै कोनी। घाम लाग्या जिब तै सुत्ती उठै सै, इतणे इसकी नींद कोनी खुलै। कबाड़ ल्या के धर दिया मेरी छाती पे। तन्नै शर्म तो कोनी आंदी होगी? यो तो सारा दिन चालैगा मांजण बुहारी आला तो। रोटी पोया करै पहली, अक न्यू बेरा तन्नै बाहर जागा नौकरी पे। तो आगे तै ध्यान रखूंगी माँ, बस। राख लिया तन्नै आगे तै ध्यान। ध्यान ना तो तू राख अर ना राख सकती, तू तो चाहवै न्यू सै यो भूखा मर ज्या, कट ज्या रांद। क्यां तै दुश्मन है के मेरा वो? दुश्मन ए समझ राख्या तन्नै। बोलै न्यारी सै। इसा ना दुश्मन था तो सवेरे घाल के देवै टिकड़े, कित खावैगा वो? तेरा बाप का होटल सै उड़ै? एक बहाना सीख राख्या बस, आसंग कोनी थी, लेट आया उड़ी। हम भी तो लुगाई थी, हम भी तो किसे के ब्याही आई थी, सासू म्हारे भी थी, फेर थारे तो तले तले। जब तेरे की तरियां लेट उठै है ना, इब नै तो भांडे उड़ै पावैं कुआड़ के, अक के सांप खा के सोई थी, या तो मैं सूं बर्दाश्त कर रही तन्नै, चाहे किसे टेम सोवै अर किसे टेम उठै। रोके किसनै दिखावै सै? मन्नै दिखावै रोके, बेशरम लुगाई। रोण के सिवा मेरी किस्मत में और है भी के। एक बात सै लुगाई। के हो गया? तेरै बहम होया रह है। किस चीज का? हैं? किस चीज का? रात नै उठ के खावै के तू? क्यों, मैं रात नै उठ के भला क्यों खाऊं थी? सांझ नै खा के सोऊं अपणा। ये आँख सारी उम्र काम आवेंगी, ना फोड़्या कर इन दीदां नै। तो इब सूट सिमूं हूँ, तो आँखां तो देखणा ही पड़ेगा ना स्याणा। जरूरी सै के सारे देश का ठेका ठाणा? अपणे अपणे सीम लिया कर, कड़ै ले जाएगी इतना धन नै। जब मन्नै सूट सीमणे आवैं हैं अर दो चार सिलाई आली आ भी जा हैं, तो के बुरा भला? अर रुपया घर म्ह आंदा किसे नै भुंडा ना लाग्या करै, सारा दिन ठा ली बैठूंगी। मैं कमाण लाग रहा, मैं क्यां खातर कमाऊं हूँ? हाँ तो मैं नाटूं थोड़ी हूँ, दो आने जुड़े ही हैं ना, घर तै बाहर तो ना फेंक दी। एक तो तम ना मेरे काम नै लेके मतना रोया करो, सारी हाण का काम है थारा। टेम पर रोटी टुक्का ना कर दियो, साफ सफाई ना कर दियो, तेरा केवड़ा काम ना कर दियो, तो तू सुणांदा भी अच्छा लागै, तू तो खामखा सर पर चढ़ै है। रोंदा कोनी मैं, कल कै बजे ती लाग रही थी रात नै, हैं? 9:30 बज रहे थे, सोण का टाइम था, तेरी मशीन की घड़ घड़ को खत्म होने। अच्छा तो एक बात बता, खामखा बैठ के टीवी तो देखूं और नींद मन्नै आ नहीं रही थी, तो दो घड़ी चला ली मशीन। आज जब इतनी दिक्कत हो रही, मैं तो बैठक में गेर ल्यूंगी इसनै, फिर भीतर तै आवाज ना जा तन्नै। मतलब तन्नै ठेका ठा लिया, ये आँख खराब करणी सै। क्यों लड़ाया करै बिना बात की बात ढूंढ के? वो ले लेंगे, तेरे बाबू ले लेंगे पीसे डॉक्टर, जितने कमाओगी उसतै फालतू। कै दिन हो गए कहते नै, मखा मेरी आँखां में दर्द हो है, एक बार चेकअप करवा ले ना, वो तो तेरे पे करवाया ना गया। बात मारै बड़ी बड़ी, तू दे देगा रुपये डॉक्टरां नै। तो चेकअप कर तो दिया तेरा मन्नै, बीमारी मशीन आली सै, और मैं दिखते कोनी आँख्यां में, या बात डॉक्टर बतावै अर या मन्नै बता दी। घरां बैठे खुद डॉक्टर पाक जा, दिखाइए मतना मन्नै। दवाइयां तो ज्यादा परहेज काम आया करै, अर वहाँ तेरे बणे कोनी। परहेज तो मैं कर लूँ, पर कोई काम करणिया भी तो। मैं न्यू कहूँ, कई दिन हो गए मधु भी ना आई है, हैं? कई दिन के, साल भर हो गया। इसी के हमने म्हारी छोरी बेच राखी है, बुला ले दो चार दिन। बेच तो कोनी राखी, मेरी तो उसकी सासू तै बात हुई थी, उन्नै तो कोई साफ सा जवाब कोनी दिया। उसतै तो बात कई बार मन्नै भी कर ली, ठीक, वा ना कहंदी, आण का नाम भी ना लेण देती वा तो। उसकी तो बात न्यारी सै, मैं किमे जिकरा करूंगा अर मेरी बातां नै काट देगी, मधु नै तो घालण का नाम ए कोनी लेंदी। फिर तम बटेऊ धोरै फोन कर ल्यो, उस गेली माथा मारना जरूरी है। बूढ़ी लुगाई है, पुराणे विचारां की है, अर तन्नै दाऊं बेरा है, ये घणी सी बहुआं नै घाल के राजी ना होंदी पीहर में। बात तो मैं सोनू तै भी कर लेंदा, लेकिन न्यू था मौसी तै पूछना ठीक बणै था। हाँ, तो पूछ तो लियो, अगली हाँ हम्बै का जवाब ना देती। Our new भी तो देखो, छोरी का मन ना करता होगा अपणे घरां आवै, म्हारा भी मन करै है दो चार दिन उस गेली बैठां, बतलावां, दुख सुख पूछूं। ब्याह पाछै ढंग तै कदे बैठ के मैं तो बतलाई ना सूं। तड़कै लोग भी न्यू कहेंगे, अक छोरी के माँ बाप कोन्या, ज्यां तै भाई भाभी जात ना पूछते। कोई बात कोनी। और लोग क्यों, अगली खुद भी सोचदी होगी, माँ होंदी तो तीन बै चक्कर काट लेंदी, तीन बै छोरी ने बुला लेती। तो फिर के बात होगी, मैं ले आऊंगा और करूंगा बात सोनू ते। ल्याण ने रहण दे, वो बटेऊ ने के बेरा उड़ै जाके मानसा मार दे या बूढ़ड़ी, मन्ने कोनी उस पै घणा सा भरोसा। तम सोनू धोरै फोन करो, न्यू कह जी लेके आ जाओ, न्यू कह मिलवा दो। वो फिर सांझ होंदी न्यू मैं घरां जा सूं। तो वो चला जागा, छोरी तो म्हारी आड़े रहेगी। कोन्या छोड़ के जा, जाणू सूं उसने मैं। ना, इसा कुछ ना हो, कर दे फोन तू। कोई ना, मैं कर दूंगा। शर्म तो सै ए कोनी, जमा बेच खाई। न्यू कोनी, ए खटोली ने भरवा ल्यूं को ना कहाँ है। क्या तै रेड वेग तेरी 24 के बात, तन्ने दिखदा कोनी के? या पंगात खोल रखी मन्ने। तो मैं कस दूंगा, तू क्यां तै इनका जूस काढण हो रही है? और के करूं तो? जूस भी ना काढूं? के बात होगी? क्यां तै माथा चढ़ा रखा है? जिसका बेटा घर तै भूखा चल्या जा, उस माँ ने चैन पड़ जाएगा? भूखा गया? क्यों भाई, तम दो दो बीरबानी सो इस घर में, तम टाइम पर टूक भी कोन्या दे सकती के? अच्छा, ये भी मैं बना के दूं के? छोरा ब्याह रख्या सै, न्यू तो ब्याह्या जाया करे, अक भी बालक की देखभाल करे, टाइम पर टूक बना के देवे, बाहर भीतर जावे सै ना। अगली की बीमारी ही कोनी लिकड़दी। आज मेरे सिर में दर्द सै, आज मेरे पायां में बड़क सै, आज मेरे बुखार सै। मैं तो डॉक्टरां के दिखा दिखा के छिक ली सै ना, मेरे बस की बात कोनी। अच्छा, तू इसने कहण लाग रही, तन्ने अपनी सारी पुगा दी। मैं खेत में तै आया हूँ, कोड बर का टाइम हो लिया, 12 बजण ने हो रहे सै। मेरे को चाह, पाणी, रोटी, टुक्का, तन्ने बूझ ली मेरे तै? अच्छा, इस बहू के आए पीछे पूछताछ कोनी हुई। गेल्यां ने कौन से दिन भूखे गए थे, न्यू तो बता दे, गेलड़ी पर कहीं पाणी फेर दिया। इब थारे के हो रहा है? तम दोए तो जणी सो, तम दोनों आपस में ठीक ठाक रह कोन्या सकती के? मैं उसने के कहूंगा जाके, के समझाऊंगा? मेरा हक बणे है बोलण का उससे? ना, तेरा हक कोनी बनता उसने समझाण का। तेरा हक बणा था मेरे छोरे की जिंदगी खराब करण का, वा ल्या के बांध दी उसके पल्लू के। तेरा एकले का छोरा सै के? मेरा के मैं कोन्या लागता? मैं क्यों कोई गलत काम करूंगा? पहला तन्ने कही थी, सुथरी सै, भूरी सै, और शुरू शुरू में तो तू बड़ी राजी रही थी, काम भी करे सै, तो इब के हो गया तेरे? मैं तो इब भी इसी हूँ, और पहले भी इसी थी। हो तो अगली का रह्या सै, इब ना इसके एक आंखी पाँख जाम री सै, उडारी भरण लागी, न्यू कोनी बेरा अक तू सासरे में आ री सै, या तो न्यू सोचे मैं पीहर में ही सूं। तेरा समझ में नहीं आ रहा। एक बल तै न्यू बोले है उडारी भरे है, दूसरी बल बोले है बीमार पड़ी रहे है, सिर जूड़े पड़ी रहे है। हाँ, तू कहणा के चाहे है? तो बात तो या है ना, मेरे घर तै लिकड़ी, सारा दिन फोन के ऊपर, माँ न्यू सै, माँ न्यू सै, मौके देखी जा सै, अक कोड बर सी रांड घर तै बाहर लिकड़े, अर मैं फोन के ऊपर लागूं, अर अपनी भाभी तै सारी चुगली पीटूं। अगली ने तो मौका थ्या गया, अगली ने तो उसी थ्या गी, तू उसने के मैं कहती क्यों ना? ढील मिल रही है उसने, वा कती हाथ में नहीं आओगी, तेरे करे कसूर सै सारे भुगत इब। या तो वही बात बन गई, अच्छी तो हो जा तो मेरी के भाग, और ना मरो बीच में बिचौला। बिचौला की क्या गलती है इसमें? सीध पैदल तो दुनिया कराया करे। अरे तो इसने शुरू तै नकेल कस के रखा है, जब तक तन्ने टाट के ऊपर बैठा ली। अरे इब तो न्यू कहे वा हाथ की कोन्या रही, ना तो जै सासू हो ना, अर तो इसी होनी चाहिए। बात बात में आंख आंख्यां तै बहू ने इसी दबा कर डरा कर रखे, के मजाल वा ओळी चाल जा, पर तू, इब मैं सिखाऊंगा कि तन्ने सासू किसी होया करे है। सुन जे मेरी बात है, सारा बेरा सै मन्ने, और मेरे भी सासू थी, मैं न्यू ए सोचूं थी, म्हारी तो टेम और थी, अर इब बखत और सै, क्यों ताणी राखी, क्यों बुरी हुई, दो दिन पाछे भी इनका है, और इब भी इनने का ही सै। देख भागवान, मैं जाणू हूँ तेरी सोच बहुत बढ़िया है, तू न्यू सोचे है बंधी बुहारी की तरियां घर बंध्या रहे। तो फिर? पर इतनी नरमी भी अच्छी कोन्या होया करे। घणे नरम माणस की कड़ के ऊपर तो सुधा जूती हांड जाया करे दुनियादारी। तो मेरे के बेटी सै, मेरे तो बेटी तो और बहू तो या ही तो सै सबकी में, या क्यों ना सोच रही इस बात ने? सोच लेगी, कोई बात ना, इतने मेरी माथे की नस फुला दी, चब चब करे है, जाके मैं घाल ल्या। रोटी घाल के ल्याऊं, बना दी थी मन्ने, बेरा था मन्ने, आओगा खेत में तै कसाई। हाँ जा, कसाई भी मैं ही हो गया। बाबू। सोनू, बेटा, आ गया? जल्दी लेट गए किमें? बस बेटा, नींद सी आई थी, आज तबीयत ठीक ना थी और दवाई ली, हो गया, बन गया, नींद आ गई। अच्छा। बेटा, इब आया है ड्यूटी पर तै? हाँ बाबू, किमें बात करनी थी आप तै। अच्छा बेटा, बात बाद में कर लिए, पहले जा कपड़े बदल ले, रोटी पानी खा ले, तड़के भी तू भूखा गया था। वो तो खा लूँगा बाबू, मालूम होता दिन में हरीश के दो तीन फोन आए थे, मधु ने बुलाने की कहवैं थे, न्यू बोले जड़ रह जाएगी थोड़े दिन। तो बेटा, वो तुम देखो, बालक सो, भाई तेरी माँ तै बूझिए बात, कि मैं के जाणू बेटा, ले बुला दूँ हूँ। देखे सुणे के? न्यूए तो है बाबू, खामखा मैं भी के बताऊं, मैं भाई वो बूझ के बता दूंगा घर में। कोई बात ना, चाली जाया करे, के बात होगी? नई ए नई तो सही, कौन सा पुरानी होगी, आजा। भाई बता, तेरी माँ ने के कहा था? हरीश के फोन आए थे माँ। के कहते हरीश? न्यू कहते इसने मधु ने भेज दो। के बात भाई, कोई वाणा सै? ना माँ, वाणा तो किम्मे कोनी, बस न्यू कहता मिल जाएगी। मिलणा ओड़ै होया करे बेटा, हारी बीमारी आ रही हो, ना तो उन म्ह हारी बीमारी, ना अपणे म्ह हारी बीमारी, अर ना कोई ब्याह वाणा, ना कोई और किमे, तो क्यां तै चली जागी? तो डट जा भागवान, क्यों किसे ने बीमार करने पर लागी रहा करे तू? के हो गया? बालक सै, फेट आओगी अपने भाई भाभी तै। अच्छा, काम कौन करेगा? उसकी माँ का लोग करेगा अड़ै? तन्नै बेरा सै ना, मेरे गोडे जवाब दे रहे सै, अर मेरे पै कोनी बणै काम। क्यों, के हो गया? हाथ पां तेरे में ठीक सै, या जबान तेरी इतनी चाले, हाथ पां चला लिया कर थोड़ा, हाथ धो काम कर लिया कर, जी सा आ जाएगा। मन्नै को जो घणा मेर में ना दसै, जो मैं कहूँ हूँ ना, बात में बात मिला लिया कर, घणा गाँव ना भाज्या कर। कर लो तुम जो करना है। नो मत जाया वा, मेरे तो उलाहना कोनी देंगे। तो बात सुन ले भाई, एक दिन की छुट्टी करके सुबेरे का तो कर जाएगी और शाम का आके कर लेगी, दिन दिन में फिटा लेगी, बस। ले भाई, कर दिया तेरी माँ ने फरमान जारी। जाइए भाई, ले ले एक दिन की छुट्टी, न्यू भी देख लिया कर। थोड़ा बोलण का एक लहजा होया करे है, न्यू नहीं किसे ना खाओ पाड़ो, कोई बीमार ना, या ना, वा ना। बालक सही भैया, इसका ये जी ना लाग लिया, इसके धरती पंजे लाग लेने दे थोड़ी। इसका ना लागे, पूरी उम्र है, समझ गया? अपना घर ने घर समझेगी ना, जिदे काम चलेगा, इसने घरे ना समझ रखे यो। ठीक सै तो माँ। ठीक सै भाई। ठीक सै बेटा, जा, रोटी पानी खा ले, बदल ले कपड़े। के? जा ना। गां ने भीतर बांध दूं सूं। हाँ तो बांध ले, जा, काम कर ले। इब ताई मुंह ए बण रहा, आसंग कोनी तेरी? थमने के मतलब है, आसंग हो चाहे ना हो। किसी बात करण लाग रही है? सही बात करूं मैं तो, थमने थारे काम तै मतलब बस वो होना चाहिए, वो मन्ने दिया कर। और किमें करना है बता दे, कर दूंगी। तो यार तन्ने बेरा है, नौकरी पेशा वाला आदमी है, सारी हाण दिमाग एक साथ थोड़ी ना रह है। हाँ तो अपनी नौकरी ना अपने ऑफिस में छोड़ के आया करो, मेरे पे क्यों छोता रहा करो? ऑफिस में के छोड़ के आवे? ऑफिस में मेरी कौन सुनेगा? दिमाग खराब होगा वो तो घर नहीं उतरेगा। अर इब भी मैं खड़्या हूँ अर खुद लेट रही है, ना सवेरे टूक दिया जांदे तै, ना इब आया हूँ किमें बूझती। बता के खाओगा? अच्छा खाऊंगा, कल तेरे ताई खुशखबरी दे दूं। के? कल तन्ने तेरे घरां मिला ल्यूं। सच में? हाँ, पर एक काम करना पड़ेगा। के? सवेरे काम कर लिए बखत उठ के, फिर ले जाऊंगा और शाम ने फिर उल्टा आणा है। नू बताओ मने, यो घर सिर्फ मेरा मेरा है कि मेरा मेरा सारा काम बंध रहा है? एक साल हो गया मने घरां गई ने। सुबेरे काम करके जांगी, दिन में उनतै फेटूंगी, भाजदी जांगी उड़ै, आंदी फिर काम। ये जितना मेरा हाथ में था ना, उतना मन्ने दिया कर। फालतू चबोड़ मारण की मेरी तो आसंग सै कोनी, ना माँ गेल्या ना तेरे गेल्या। तन्ने चालना हो तो मन्ने बता दे, ना चालना हो तो नाट जा। तो सुन, 4-5 दिन तो रुक आऊं मैं। मैं तो तन्ने सवेरे लेकर सांझ ने ल्या सकूं हूँ, इतनी परमिशन दी है मेरी माँ ने तो। ठीक है जी, बहुत बड़ा काम कर दिया आपने मेरे खातर। इब खाना ला दूं? तेरा तो चाहे किम्मे कर ल्यूं, तै कोनी राजी हो कदे। मिणक कोई सारे दिन मिणक मिणक करे जाएगी, सवेरे रोण लगेगी, शाम ताई बस यो ही काम है। इसी ये बरकत होगी घर ने। फालतू माथा मारने की जरूरत ना है, रोटी चाहिए ना, वे मिल जाएंगी। रोटी चाहिए। बदल ले लत्यां ने। यो भी एहसान मेरे पे है, रोटी चाहिए। भाभी, भाभी राम राम। मधु। ठीक सै तू? हाँ, मैं तो ठीक सूं, तू बता। मैं भी ठीक। राम राम जी। भाई कड़ै है? सुणो के? भाई। बाहर आओ, दिखा। मधु, राम राम साहब। ठीक सै बेबे? ठीक है। बैठो, इस साइड आओ आप। नून बैठ जाओ। तम बैठाओ, मैं चाय पानी बना दूँ। हाँ। आजा मधु, तू भीतर आजा। और सुणा हरीश? ठीक है साहब। और बता, काम धंधा किसा चल रहा है? बस ठीक है, चल रहा है जी। अपना बेरा हो, टायर पंचर का काम था अपना तो, हैं? ये ट्यूबलेस टायर चल गए, पंचर किसे के होंदे कोनी, मंदा है बस। ना होंदे तो भाई चौबे घेर ले दुकान आगे। ना। आपे हो जाएंगे, निकलनी पड़ेगी है। ना। हैं? अब 2 किलोमीटर जाकर ना नौकर ले आई, ला दी। नू गलत के करया जा किसे गेल जी। हाँ बताओ, ठीक चल रही है आपकी नौकरी? बस चल रही है भाई, प्राइवेट नौकरी है। वाहे बात है, हाजी की नौकरी, नाजी का घर। के बात सै मधु? देखी, जमा ए मुरझाई मुरझाई सी हो रही है। तन्ने तो टाइम पर खाण पीण नै ना मिलता हो। ठीक तो है ना तू? ना, इसी कोई बात कोनी भाभी, वो बस मेरी थोड़ी तबीयत ढीली रहे ना, फिर काम हो जा घर का। तेरे तो बुखार भी है, डॉक्टर के ना दिखाया? ना, दिखाया है, दवाई चल रही मेरी। वो शायद इन्फेक्शन हो रहा है, इसकी वजह से एक दिन बुखार चढ़ जाए, फिर दूसरे दिन उतर जाए, फिर चढ़ जाए। तेरे धोरै रोज फोन करूं मैं, आज तक तो तन्नै ना बताई, तेरी तबीयत ठीक ना रहती। रोज का काम है भाभी, फिर मेरे नू हो जाए, थारे ती भी क्यों टेंशन दी? तू पागल है? टेंशन देने वाली कौन सी बात है? ये तेरी माँ की जगह हूँ मैं, माने तो। अर बड़ी भाण नहीं हूँ तेरी, तू मन्ने नहीं बताओगी तो किसने बताओगी, हैं? कोई बात कोनी, इब तो हो जाएंगे ठीक, आराम हो जाएगा। रोवे ना, पहले तो चुप हो। आराम ना होगा तो मैं एक काम करूंगी, तू 10-15 दिन मेरे धोरै रह, दाऊ खुआऊं पियाऊंगी और दाऊ ठीक करके भेजूंगी तन्ने। ना भाभी, 10-15 दिन ना रुक सकती मैं, मैं तो इब्बे जांगी, 1-2 घंटा रुक के। इब्बे जागी, आसंग तो देख तेरी, 1-2 घंटा मैं ना भेजूं। मेरी सासू ने मैं कह के भेजी हूँ, मिल के आ जी सांझ ती काम तै पहला, तो मन्ने जाणा पड़ेगा। कोई बात कोनी, मैं 4-5 घंटे रह लूंगी तेरे साथ। क्या था मधु? हाय, हमारी छोरी के हमने बेच दी, उसकी हारी बीमारी भी अपणे धोरै ना राख सकते के हम उसने? तेरी सासू कौन हो या बात करण आली, म्हारे तै दूर करण आली? भाभी, इसी बात कोन्या, वो सारी जिम्मेवारी मेरे ऊपर पड़ रही है ना, तो जाता है। और फिर आड़ै मैं रहगी, तो फिर ये भी ड्यूटी पर जा है, इनकी रोटी टुक का सारा काम संभालना पड़े है। घणी समझदार नहीं होगी तू। होणा पड़े है ना, ब्याह दी थमने, जब तो मैं कहा करदी, इबे ब्याह ना करो मेरा, ना करो, जब तो थम के बोले स्याणी होगी, तो ब्याहणी पड़ेगी। कोई परिवार नू ना चाहंदा, न कोई माँ बाप नू चाहंदा अक अपणी बेटी ने, अपणी नणद ने अपणे तै दूर करे। यू ब्याह भी एक मजबूरी हो, जो अपणी पाली पोसी बेटी दूसरे ती नू देणी पड़े। पर तू नू ना सोचे, हम तेरे तै दूर हाँ। अगर तू कहेगी ना, मैं कर लूंगी नणदोई जी तै बात, और तू रह जा महीना काढ़। किसे तै बात करने की जरूरत कोनी भाभी, मैं फिर कोई आ जाऊंगी। अर तू घणी बड्डी बनने की जरूरत ना है, जिम्मेदारी जिम्मेदारी। चल मैं बात करूँ, चल बाहर तेरा भाई भी बैठा है उड़ै। आई बात समझ में? चुप कर रोना, देख के हालत बना रखी है, जब तो उनका कि मैं खाना दाना नहीं कोना। चल, आजा। के बात जी, के हाल बना रखा छोरी का? के हाल बना दिया? वो तो तमने भी देखना चाहिए, धोरै तो थारै रह है, थारी जिम्मेदारी पे छोड़ रखी है, हैं? बुखार में या तपै सै, देही का कति जोड़ा हो लिया इसका। देखिए रौनक सै इसके मुंह पे जो नए ब्याह में दिख्या करे। हाँ तो जी बुखार हो रहा है, बीमार हो है, दवाई दुवाई दूँ हूँ। ये इसतै फालतू मेरे पै तो किमे हो कोनी, इसकी तो डेली प्लेट गिरी रहे हैं। एक काम करो जी, मधु ने फिर उरे छोड़ जाओ आप, हम दिखा लें बढ़िया डॉक्टर के। और जी डॉक्टर भी एकला के करेगा, घर क्यां का अपना अपना लाड प्यार भी तो होया करे, बालक उसते घणा ठीक होया करे। मैं इसका ध्यान आपे राख लूंगी आड़े। जी मेरे तै तो किमे कहने की जरूरत है कोनी। और किससे कहवां जी, ब्याह तो थारै राखी। हाँ तो फिर तो हमने कहीं मिलवा ले जा, मैं आ गया लेके। कोई बात कोनी, इब आगे ने 10 एक दिन छोड़ जाओ। और देख रही सै, तेरी बात मैंने टाली कोनी, तो ये भी इसा काम ना करें, अगर मेरे घर ना कलह माचे। तो 2-3 दिन रह जाऊंगी मैं। ते तो बता के ले रहा हूँ मैं, बार बार इन बातां बहस ना करें। तो तम मन्ने नू बताओ, नेक थारा बड्डा है, हम नू बोलते तो अच्छे कोनी लागां, पर एक बात पूछूं, थारे घर में कलह क्यों होगी कि छोरी अपने पीहर में रुक ना सकती, और वो भी इस हालत में हो तो? 26 साल ताईं आड़े रुक रही थी या। तो जी 26 साल तो इन्हें लाडां में राखी थी, इतना बुरा हाल ना करया था इसका, जितना तमने 2 साल में कर दिया। तू बता दे, तन्ने चालना अक नहीं चालना, अक मैं एकला जाऊं? जी, मैं तो नू कहूँ थी। हाँ बोल, के कहे थी, डरे क्या सै? के बात जी, डरा के राखो के? जी मन्ने तो बेरा कोनी, या जाणे अर माँ जाणे। या कोई बात थोड़ी है जी, हमने बेच थोड़ी राखी है छोरी। ओ भाई, घालै तो बाहर खड़्या हूँ, ठीक सै, अर ना घालै तो राख ले अपनी ने। तो बात तो सुनो जी। हे भगवान, चाले हो रहे हैं भाई इनने तो। कोई बात ना भाभी। ए, खड़्या रहने दे, कोना जाना। ना, अच्छा कोन लागो। ये अच्छा हो रही है बावली, तेरी तबीयत खराब हो रही है, बता, तू अच्छा भुंडा ही पड़ी है। आ जागा आप इस फटफटी लेके ना। हो जाएगी तबीयत ठीक। अरे इसा काम ना करना, फिर बाद में रोले हूँ मैं। कोई बात ना, जब छोरी है कब है तो। चल मैं पानी का लोटा, अरे रोटी पानी तो खाती, आंदे चाल पड़ी। खा पी का आए थे हम। देख ले किसान, मैं नू कहूँ, नाश नचाया घर में, आंदे उल्टा कर ली छोरी। बता, हंसला रहा था। ले ले। मर ले आगे नहीं बे। मेरे घर ना आंदे नहीं तो इसके पां टूट जाए हैं। और बात सुन ले माँ, आज तो भेज दिया हूँ, दोबारा तो मेरे तै ना कह दिए इसके गेल्या किते चल्या जा। अरे तो हो के गया, न्यू तो बता दे। घर तै बाहर जाके माटी पीटनी सीख रही है, उड़ै जाके ऐंठ गई। के ऐंठ गई मैं? तमने कही तो आ गई ना थारी गेल। तो जिब्बे लेके गई थी के, अक छोरे की बेइज्जती करवाऊं मैं? शर्म कर ले, लुगाई का हाथ में है इज्जत करवानी माणस की। मैं थारे तै कहूँ था माँ, इसका तो आग लाग रही उड़ै रहण की, 10-15 दिन छोड़ दे दे, निकल जा इसका चा। बेटा, इसका चा ना लिकड़ै, जिंदगी भर रहना है चाहवै या तो उड़ै, अक मन्नै क्यूकरे न क्यूकरे घाल दे उड़ै बस। या ये ना चाहती माँ, या तो न्यू चाहवै मैं मुट्ठी में कुकर हो जाऊं इसकै अर तेरे खिलाफ बोलण लाग जाऊं, जद राजी होगी या। यो ना हो मुट्ठी में, ये सपने लेने छोड़ दे। और आगे के लिए और सुन ले, घर कानी मुंह करना छोड़ दिए। क्यों माँ? जाऊं। जाऊं तो ये। न्यू किस तरह जाओगी? तो एकली जागी, एकली आओगी। मेरे छोरे की बाट मत देखिए। बेइज्जती कराण खातर कोन जाम राख्या, समझ गई? आज ती मन्नै कोनी कही इसते एक ही तै, और तन्नै इतनी सुणवा दी इस तई। क्यों? के कमी थी मेरे बेटा में? नासा ना, ना फुलावे, तेरी कमाई कोनी खांदी। के लेके आई है इसा? एक तिगनी ले आई होगी, उस तिगनी खातर हजार सुणवा दी तन्नै। जाऊं सूं घर नै, जाऊं सूं घर नै, बेरा ना के बेरा है घर नै। खुद तो जावे जो जावे, छोरे नै भी गेला चाल जा लेके नै। बेशरम किते की, शर्म ए कोनी आंदी। करी जावै आड़ै बांदी की ढाल काम, नौकरानी पा री हूँ ना आड़ै काम करण आली। मले कोई बात नहीं, मिल आओगी। हाँ, इसे नाचदी। बाबू, वो मैं न्यू कहूँ थी, माँ नै आप थोड़ा समझाओ ना, फिर ठीक बर्ताव ना करती मेरे साथ। 24 घंटे छो में आई रहे हैं, चाहे मैं कुछ भी कर लूँ। सुणे है के? के? हाँ, बोल। छाती के ऊपर आके क्यां तै खड़ी होगी? या बहू के कह है? के कह दी मन्नै? अर के कर दिया? बताए बहू, के बात है? बात तो क्या होती बाबू, बस बर्ताव ठीक ना रखती मेरे साथ। ओ, मैं बर्ताव ठीक कोनी करती? तन्नै तो पाणी मार मार के आग लगा रखी सै। मैं न्यू कहूं सूं आग नै बुझण दे, ना छाती की ढेरी करै तू। ए बेशरम किते की। शर्म तो तन्नै आणी चाहिए। क्यों? हैं? मैं बाहर के काम निपटाऊं, अक यो थारा जनाना महकमा सलटूं? अरे कोई भी बात हो जा, अपने भीतर नहीं राख सकते के तुम दोनों जनी? तुम दो हो, आपस में बणा के नहीं राख सकती। के फायदा तेरा? इसतै अच्छा तू डूब मर, तेरा घर है, तेरे काबू में कोन्या तै, एक बहू काबू में नहीं आ रही। अच्छा, न्यू बता दे, मैं के कोनी करदी? अर या न्यारा एक धरती मोदी मारै सै। इसमें काबू करने वाली कौन सी बात है? मैं आगे आगे तो सारा काम करूँ हूँ, जो जो माँ कहे वो करूँ हूँ। ए तू के करे सारा? बाहर तो मेरा छोरा नौकरी करे, सुसरा तेरा खेत कमावे। कमाण भी मैं जाऊँ के माँ? बाहर भीतर के काम मैं करूँ, एक ये ढाई काम बच रहे हैं, ये कोनी होंदे तेरे पे, इन पे भी रोना पड़ रहा है। और ऊपर तो तू बोल लड़ावे, शर्म तो कोनी आंदी होगी तन्नै? देख ले, मैं काम की ना कहो, सुआ ल्यो उड़ा के, सोण नै तैयार सै, खाण नै चंगी सै, गचड़, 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 अच्छा, अच्छा गिटा द्यो। देख इसा है, मेरा दिमाग खराब हो जाए इन बातां तै, छोटी छोटी बातां तै। हम कै माणस सां, चार तो माणस सां इस घर में। बैठ जा। ओ, मैं और बगा के मार्या तन्नै तो। के करूँ तो? मन्नै चाहिए घर में शांति। मन्नै भी नहीं बोलण दे रही है तू। डांट लिया कर इन होठां नै, ना इनमें गेर के फेविक्विक और चेप दूंगा परमानेंट, समझ गई? ये काम कर जाणा बस, मेरे होठ ए चेप जाणा है, तू घर नै तो काबू में राख ना सकता। तू रखण लाग रही काबू। चल ठीक सै। देख शाबाश, मन्नै आज तेरे पर गर्व होया। देख जो काम तन्नै आज करया है ना, जो काम तू पहले करते है। अरे बहू सै, बालक सै तेरी, दे दिया कर कोई भी गलती लागे, साम दाम दंड भेद, कोई भी तरीका अपना चाहिए। मन्नै घर में शांति चाहिए। मेरा भड़क बैठा गया ना, तेरे खोपरे नै खोल दूंगा मैं कवाड़ा की तरियां मार के लठ। बस, मैं जाणू सूं जेड़ा तू बोल रहा है, मेरी खोपड़ी खोल सके है, और तो तेरे पे मुष्टी भी ना मर रहा है। हेलो। हाँ भाभी। के बात होगी मधु, नू कुकर बोल रहा है? मन्नै तू ले जा ना आड़े तै, मन्नै कोनी रहणा इब उरे। पर होया के है, तू रोण क्यां तै लाग रही है? सही रहूं मैं, चाहे कितना ही भी कर लूं किसे खातर भी, कोई गुणशान कोनी किसे का भी। सारा काम करी जाऊं, फिर भी नू कहवै है, तू करे के है? चार काम है, मेरा छोरा नौकरी करे है, आधा काम मैं करूं, तू करे के है? तो फिर नू कह और के चाहवै, नू कह मैं बाहर जाकर कमाई करूं इब? कह दी मन्नै तो या बात, या बात कहंदे तो थप्पड़ मारे मेरे। तेरे पै हाथ ठाया है? हाँ। और तू मन्ने ये बतावै है, तन्ने राखूं थी ना उस दिन आड़ै। तो मन्ने तो न्यू ए सोची थी ना भाभी, क्यों बिना बात बिगाड़ी बात। चिंता ना करै, बात तो इनने बिगाड़नी शुरू करी है, तेरी के गलती है? अर तू रोवै मत ना, तेरे भाई ने लेके आऊं सूं मैं। हाँ, आ जा। ठीक सै, रोणा बंद कर दे। के सै? क्यों फूं फूं लाग रही करण नै? हाँ रे। हाँ। ऊपर बैठे भाई गोबर टाल दे। उसको ठुआ क्या कोन्या? हाँ, हाँ। वा ना ठावै गोबर है। के बात मौसी, न्यू ए देख लो हमारे यहाँ, हैं? के बात, तो फिर थामे के कोई थानेदार आ गए? छोरी के तो भाई भाभी सां, उस पै ठुआया क्यों ना गोबर, वा क्यों ठावैगी? क्या तो भाई, थारै हाथ पैर कोन्या के कती? म्हारै तो सब किमे सै, फिर वा क्या खातर ले रखी है, धोकण ताईं? वाह। बेचा थारै, बस शर्म कोन्या, वा बेच दी। ना, ना स्याणा, इनने तो बेची मान ली। अर इसके ये हाथ पैर सिर्फ छोरी ने मारण खातर चाले हैं, काम खातर ना चालते। ठा ले गोबर है। शर्म हमने बेची है कि ना बेची है, बेरा नी। थमने तो घणी ए है। अरे छोरी के घर ना रहे हो, स्यामी मैं खड़्या, राम राम ने श्याम श्याम किम्मे नहीं। है देश का उतरे होड़ आदमी, इज्जत करवाणी आदमी का हाथ में हो सै। म्हारा जी जी करदे मुंह कोनी सुक्या करे था, पर तेरा इज्जत हजम कोनी होई। अरे एक बात बताओ ना। हाँ। रहण दे सपेला सा। बेरुए सा। ए मौसी, यो घरे अपनी लपना ने कंट्रोल में रख, बताऊं। मेरी तो छोरी गेल रिश्तेदारी है, और जब छोरी तेरी किमे नहीं लागती, और के कहो, छोरी का घर मारे हो, ता मानो छोरी का घर है। तेरी माँ सब प्यान मुट्ठी में करी बैठी सै। और के कर दिया मुट्ठी में? अरे घरां पूछे तो जूता रे जोड़ में ना बड़े है, सुणनी कोन्या हमारी छोरी। आई बात समझ में? हम सुनने अंडा है। इसे ते, अरे इसा थारा खानदान, अरे इसे दे तू तेरी नणद ने शिक्षा। मौसी, खानदान पर ना जा, तेरा भी खानदान जाण सूं, तेरे भाइयां ने भी जाण सूं। गाम गुआंढ का चंदा ती खा जे जावे। सुन, तू तेरी माँ की के मेरे ले सै, तेरी बुआ रोंदी सै, तेरे बाहर आगत है, सारी बताओ हमारा आगे बात है। ये बता, तेरा ठीक है। है बेरुया। तेरा तेरी नणद की शर्म कोनी, मेरी बहन की कदर करेगी तू। तेरी वाह ठीक है। है, भला नागी बूची, सब तै ऊंची, तो तन्ने सोचा ऊंचा बोल के दबा लूंगी। वो तो तय है। ठीक है। वो तो तय है। सुनते तेरी। तय है। इसने चुप कर ले, अपनी ना बता दी। क्या तो चुप कर ले? मेरे आंगन में खड़ा होगा तो मेरी जात पीटना रह के। जात कोई तेरी के सारा मजा तेरी सुनन लाग रहा हूँ। मैं को बाहर ना कोनी खड़ा होने दूं। छोरी करा मारी। छोरी करा। छोरी रही। जैसी छोरी होंदी तो काम करती पांदी। सोण क्यों करे काम? कोनी करे तो तू कर ले ना। ये दे है। लो गाड़ी जबान चले, कर लो। काम तो करना पड़ेगा, काम करेगी तो रहेगी अड़े। बस तेरे दिन तेरी इज्जत करी, ठीक साल दो हो गए देख देन। मैं कहा लुगाई टिक जा, टिक जा, टिक जा। तेरी तो देख ली कितने। बहू का बहू ने टैक रहा, तू तो अपना अपनी भी बहू मान रही है। छाल बन रही है। मेरे थैल पे क्यों रो? ढींगरा बांध दिया मेरी छोरी का। तू क्यों आधी बूढ़ी हो रही है? तू बन ले ना छोरी। मेहनत करूं, काम करूं, तेरी गल ना। ठीक है, अरे ना होंदी आंदी मैं। क्या जाने तू? मेहनत है यार। खूब जा मेहनत है। तेरा वर्गा ने काट दीवा जबान। कह के बुलवाओ, कह के लुगरा बनना पड़े। कह के बुलवाओ, आज सी कोनी बोली थी। ले बुला के मधु। आ रही है लिच्चड़ आदमी का है। ए मधु। हम सो हाँ, हाँ, थारे के हो, मन्ने सारा बेरा है। यो तो मर्द माणस है, लुगाई ने राज करवा रहा है। तेरे मुंह तेरा खतरी माने लग निप्पल, उसका पल्ला पकड़ी हांडे तू। अपनी देख ले ने, रे जिसने सात फेरे लेकर ब्याह कर लिया था, तने उसकी बेकदरी कर दी। तू माणस को है, डूब मर किते जगह मिले तो तने। रांडा होण का शौक ना होना है, अपनी ने लेकर निकल जा, बता दी तेरे तै। ओ डट जा छतरी, धनुषधारी रहण दे। देखिए छोरी का क्या हाल कर रखा है, ना बदोसा में घेर दी। छोरी में मीरा काट दिया छोरी का। खाली बैठी का हो रहा है, काम कसर भी के छोड़ रखी है। खांदी पींदी मरेगी, मरेगी, म्हारा बस की गया। तेरा होंदी ना छोरी, छाती पाड़ के दूसरे ने देंदी रही, हालत कर दे जब जानू और तने। ए बेरा से ठीक है। किसी हो है, हाथा पर रख ली जिद बात आ। अरे भागे। हाँ। चल, चल घर अपने। बहस करन ला रही है। ना क्या तो आ जाओ जी। बहस क्या तो करो। आइयो तो। जिंदगी भर ओड़े रख लेगी के? खूब दाम रख लेंगे। ठीक है, खूब दाम रख लेंगे। घरे ओड़े कौन थार की डाला में? तेरे का हिसाब करना है हमने। ठीक है, है घटिया आदमी हो था मैं। के उंडा गंद खाना चढ़ रहा सै? के सै? वाह, वाह, लाग रही करना है। स्याणी। हाँ। के करण लाग रही सै तू? के मैं चश्मा चुश्मा ला ले, फड़वा देगी इन ध्यान तू। और तू क्या तो काम लाग रही है? तो कौन करेगा? कितना भुंडा गंद चढ़ रहा सै, साफ तो करना ही पड़ेगा ना। हाँ, वाह, बात तो ठीक सै, पर तू इस उम्र में काम करेगी, खा के चोट बैठ जाएगी, संगवाणी भार्या हो जाएगी। काम मैं नहीं करूंगी तो कौन करेगा, न्यू बताओ ना। क्यों? वा बहू करेगी, उसके जिम्मे काम सही है, तू मत करया करे, इब तेरी वा उम्र ना रह रही, मैं तो हांसी करया रू तेरी गेल्या। उन्हें कह दे, कर देगी, ये जाले जुले तार देगी। कर देगी जिब ना, जिब आड़ै होगी। होगी? कित गई? गई उसकै पीर, उसकी भाभी आई थी, वा लपना लेगी, अर इसी इसी सुणा के गई सै, बस पूछे मत बात। न्यू क्यूकर लेकर चली गई भाई? मेरे तै बूझी तमने? मेरे धोरै कोई फोन फान करया तमने? फोन फान के, चाली ना उसकी भाभी लेके, छोरा बोलता ही रह गया, पीछे मुड़ के भी ना देख्या उसने तो। अक भाई इतना बोलण लाग रहा है, तू एक बार तो उसकी तरफ लखा ले, हैं? नीची गुद्दी करके टप टप होली। तो घर में कोई बड्डा स्याणा मर्द माणस है, कोई मौजूद आदमी? अरे मानो सो किसे ने, नहीं मानो सो, मैं मरया मान लिया था के तमने कती? मैंने कोई इतनी बाटें कोनी देखी, भीतर तो आई ए कोनी, उड़ै का ठाण में थी, उड़ै रांडण पुत्ती होली बस। फेर तू उसकी गेला और बजावण लाग गई होगी। अर कम तै कम तू तो मेरे धोरै फोन कर सके, मन्ने बेरा होए ना। अर तेरी बहू ने कती कोना जाण दो, कोड बात सै तन्ने बेरा सै। है ले बस, सारी बात मन्ने कहण चाल पड़े है। जिब तो न्यू बोल्या, इस बहू ने खैंच के ले लिए, खैंच के ले ही तो अपनी भाभी धोरै फोन कर लिया। वा बहू कोन्या गई सै इस घर तै, मेरी इज्जत का टोकरा सिर पर धर के लेके गई सै, सारे गाम में बखेर के आओगी। वा ए बात सै, अच्छे तो हो जाओ तो ठीक है, अर ना तो सारा ठेकरा मेरे सिर फोड़ना था। इब मैं कित कित अड़ूं, न्यू बता दे। अरे कह दूं तो मरगी, ना कही तो मरगी। तो मेरा के कसूर सै? तू तो अपना पेटा फिर भी भर लेगी, तू तो घर में रह सै, सारी कहाणी का तन्ने बेरा सै। इब मेरा पेटा क्यूकर भरे, मैं क्यूकर मान लूं किसकी गलती है, किसकी ना सै? भाई, कम तै कम मन्ने थारे ती 70 बै कह राखी सै। अरे मेरे घर की इज्जत ने तम न्यू की न्यू रह लेण दो, लेकिन वा ए बण के मानी, तन्ने बेरा है, बेरा है तन्ने? ना, मन्ने तो किमे ना बेरा, तन्ने बेरा बस सारी बातां का। ठीक सै, अर आगे कहाणी टाल कर दूंगी, ये दो जोड़े हाथ बस। ये दो जोड़ के हाथ, तू खड़ी हो जाए, इलेक्शन में खड़ी होवेगी के? बात सुन ले, कितनी बेइज्जती की कार बणी है, बेरा है तन्ने? पंचायत बनेगी, और जाके हमने हाथ पांव जोड़ने पड़ेंगे, कोडा मुंह होना पड़ेगा। मैं दुनिया की आंख्यां में आंख घाल के देखणिया माणस जूतियां कान्या लखा के चालूंगा, शर्म आवे तन्ने? ना, मन्ने तो शर्म कोनी आंदी। अर वे इतनी सुणा गए, उन्हें जमा ए शर्म कोनी आई। तन्ने के बेरा वा के के बोल के गई हाड़ै, बेच कोनी राखी रे, म्हारी का तो बीमारी लगा दी रे, तू तो गिरकाणी सासू सै, तू तो शौक सै, के बेरा के के बोली, आधी तो मैं याद भी कोनी मेरे बात है। अरे ते निरभाग, मैं कद नाटूं सूं, बोली होगी वा, पर लेकिन तू भीतर तै मूंद के सांकळ, ला के ताला अर ताली ने बाहर बगा दे, फेर देखूं कित का जा, मेरे धोरै मार दे फोन, क्यूकरे भी ना जाण दूं मार रख्या बस, ठीक सै, सफाई करण दे। चार चार आंगल रेता चढ़ रहा सै, अर सारे का करके सफाई अर गंगा जल का छिड़का दूंगी, जिद मेरा कालजा में ठंडक आओगी। गंगा जल का छींटा देगी तू? तेरे मुंह में जिस दिन गंगा जल का छींटा दूंगा ना, उस दिन मेरे कालजे में शांति पड़ेगी। सत्यानाशणे, घर का नाश बैठा दिया तन्ने। के कही थी, के करके बैठ गई तू? मेरे मुंह में क्यों देगा गंगा जल का छिड़का? मैं तो सारे घर में कही है। जा तू कर ले अपना काम। करण देगा जिब ना, भीतर को और सफाई करूंगी। देख, मारेगी मेरे किधर पोवेगी भीतर तै, बाहर काढेगी लठ ने। सत्यानाशणे। छाट भी कोनी भी। माँ। अरे के सै? देख। के? जूते की हालत देख ले। और जूते की हालत के? जूता ए कोनी। भाई, सारा दिन लागे रहूं मैं तो। अरे जुराब इतनी भुंडी सी है, ऑफिस में बैठूं, बास आण लागी। तो फिर? लोग धोरै भी कोनी बैठते। कोनी टेम लाग्या भाई, किते तो गां का हो जाए सै, किते गोबर थापण का हो जाए, किते फिर तेरा बाप के टिकड़े खेत में देणे हो जाए मन्ने तो। ना इन गाभ्यां का परहेज। तूड़ी ताड़ी कोनी ढोंदा मैं, ऑफिस में जाके बैठूंगा। भाई। जो 12 बजे तक उतर ले और बैठ जा एक बार, तेरी माँ सारे। भाई, ढीठ आ ली होगी थारे दोनों माँ बेटा की बे। ढीठ आण की बात कोनी स्याणा। बेरा कोनी बाबू। दो घड़ी भी आराम कोनी। जब तू न्यू कहा करदी, वा किमे काम ए कोनी करदी। अरे ये मेरी खराब माटी हो रही है, न्यूए चालेगा ना, या नौकरी और जागी। भाई, जिब तो न्यू थी, थोड़ा बहुत वा कर लेंदी, थोड़ा बहुत मैं कर लेंदी, काम चाल जाया करता। इब सारा चाले। इसके पिताश्री का फोन आ लिया, अगला कहे साफ साफ, कहता आकर भरी पंचायत में हाथ जोड़ कर माफी मांग जा बनवारी, नहीं तो तेरी वा किरकिरी करूंगा, तेरी सात पुश्त याद रखेंगी। बाबू, ये दोनों बड़ की बात सुणे बिना हमने क्यूकर धमकी दे सके हैं? बेटा, धमकी धमकी नहीं, दांव सुथरा काम करेगा, बढ़िया प्रोग्राम बैठाओगा अपना। सरपंच सै अगला गाम का, कोर्ट कचहरी, चौकी थाने, इज्जत बेइज्जती, सब कम करवाओगा। बहुत बढ़िया स्वभाव सै उसका, मैं जानू सूं उसने। किसी बात करे है स्याणा, लियाओगा सोनू जाके ना। मैं क्यों लियाऊंगा? बाबू ने भेज दो। मेरे पर तो इतना ठाडा ठाडा बुलवा लिया था नाड़े, अगले मेरी सुनेंगे? तो भाई माफी भी तो ही मांगेगा, बाबू के उस टाइम पर था, और बाबू की के गलती सै? तो बाबू की शर्म करेंगे वे? हाँ। भाई, बात शर्म ही कोनी है। हाँ भाई, मेरी शर्म, अरे मेरी शर्म तो भाई उसने फोन के ऊपर है ना तार ली, जाऊंगा तो मेरी सारी टूम तार लेगा भाई। वो ना छोड़े मेरे तन पे लत्ता भी, खाल ते ही तार लेगा वो। इतना कसूता घटिया आदमी सै, तो मन्ने उसकी बात लाग ली। पंचायत में या पगड़ी उतरे। इसतै बढ़िया उनके घर नै जाके खाल तरवा ल्यो। अरे तो मैं तो उनके घर नै जाण नै तैयार हूँ, पर तमने यो दिन मेरे आगे आवण क्यां तै दिया? तमने सारी बातां का बेरा सै, पढ़्या लिख्या तू रह, या तो अनपढ़ मूर्ख रहण दे बाबू, जब तू तेरे तै बूझ्या करता ना, तो भी न्यूए कहा करता, जो करेगी तेरी माँ करेगी। करवा लिया माँ पै इबे। तो मन्ने के बेरा? न्यारा किते चाल्या कोनी। अरे तो जो माँ ने कही वो ही मन्ने करया। भाई, फिर मन्ने के बेरा? सजा मैं भुगतूं। तू के भुगतेगा भाई? सजा तो मन्ने भुगतनी सै, मेरा कोई कसूर ना, घर में मैं रहता ना। वो ही कर ल्यो। अरे माँ तै बूझ लियो, के करणा के नहीं करणा है, मेरे तै बताइयो भी ना। भाई या के बतावैगी, देख सुणता हो तै। बाजण का काम कोनी चालै बेटा, ल्याणी पड़ेगी अर जाणा पड़ेगा। न्यू ना आवै वा, तड़कै न्यू कह देगी बाबू के गेल के मैं ब्याही थी। ज्यां तै कहूँ बेटा, घाल दो, भतेरे दिन हो गए। क्यों मौसा, ये चीज तो हमने जब ना देखी थी, जब म्हारी छोरी का इतना भुंडा हाल करया गया तेरे घर में, तेरी आंख्यां के स्यामी। अर म्हारे गयां की भी शर्म ना करी इन माँ बेट्यां ने तो, जितने ये बोले हैं, इतना ना बहू की जरूरत ना हो। बेटी, तमने बेरा कोन्या, मन्ने कितनी दबड़काई सै, कितना यो छोरा धमकाया सै। भाई, के गलती थी इसकी? अर माणस का घर तै लिकड़े पाछे बेरा पट्या करै, वो के तै करया करता अर के उसकी कमी सै। इब इनने बेरा पट गई ना सारी बात, ये भी अपनी गलती मान रहे हैं। बोलो के मैं भाई? के गलती मानने थे मौसा, इनकै तो शर्म कोनी। इनने जा उड़ै के धक्के मारे म्हारे, वो तो हम घरां चुपचाप आ गए। सो इनके गैल उड़ै रोळा कर लेंदे, चौकी थाणे हो लेंदे। बेटा, बस म्हारे समझ में आ गई, मन्ने भी तो बेरा पाट्या अक बहू के। ना, ना मौसी, धक्का कोन्या, म्हारी छोरी भार्या कोन्या म्हारे, ठीक सै? ना बेटी, ठोड़ ठिकाणे सुथरा लाग्या करै बाळक, our new पीर में कह दिन ते ही पार पड़ेगी। तो मैं मेरी शर्मिंदगी मानण लाग रही हूँ, मेरे में गलती थी, तो मैं माफी मांगण लाग रही हूँ। कोई बात कोनी, अर बहू कोनी, अपनी बेटी बना के लेके जाऊंगी मैं, अर बेटी आला ही फेवर होगा। देख मौसी, हमने तो उल्टे बोले, अरे बड्डे हो, या बात सोच के हमने तो माफ तम उसे दिन कर दिए थे, थारी बुद्धि थारे गेल। अरे उड़ै जाणा है ना जाणा, वो फैसला मधु का रहेगा, म्हारा ना। अर तम दोनों आए, वो लाट साहब कड़ै गए इब? उस दिन तो बड़े उछल उछल के बोले थे, आज ना आया गया के उन पै? बेटी, उसे के घालेड़े आए हमें, अर इतनी शर्म चढ़ रही है, शर्म का मारा आज आ भी ना सक्या वो। शर्म में सै अक मरोड़ में सै मौसी? ना ना बेटा, शर्म में सै, मरोड़ में क्यों होगा? अर उसे के घालेड़े आए हमें, हम भूखे के थोड़े आए। मधु, तू बता, तन्ने के करणा है? भाभी, मन्ने तो शुरू में भी अपणा घर बसाणा था, अर इब भी। चल ठीक सै, जब छोरी कहवै। बैठो तम, मैं चाय पाणी बणा द्यूं अर इसकी तैयारी कर द्यूं। देख्या बेटी, मैं जाणू था, मेरी औलाद ने बेशक मेरे संस्कार नहीं समझे हों, लेकिन मेरी बेटी ने जरूर मेरे घर के काण कायदे समझ लिए। आ जाओ, बैठो बेटा। शाबाश बेटी।